कि निर्धन जानेला ई धनवान जानेला। अब कल से हमर माँ बहन सब छठ में लग जथिन तो हुनका सब ले बड़ा सुंदर सन भाव कि निर्धन जानेला ई धनवान जानेला। और मेरे साथ एक बार सभी लोग दोनों हाथ उठाएंगे और एक बार जोरदार जयकारा लगाएंगे, बोल दे छठी मैया की कि महिमा छठी मैया के अपार ई जहां जानेला। महिमा छठी मैया के अपार ई जहां जानेला। निर्धन जानेला ई धनवान जानेला। निर्धन जानेला ई धनवान जानेला। महिमा छठी मैया के अपार ई जहां जानेला। महिमा छठी मैया के अपार ई जहां जानेला। हेलो क्या कुड़िया की काया मिली निर्धन की धन हो। लंगड़ा कोयला कौआ अंधरा नयन हो। कुड़िया की काया मिली निर्धन की धन हो। लंगड़ा कोयला कौआ अंधरा नयन हो। बाझिन पगले बाटे संतान जानेला। बाझिन पगले बाटे संतान जानेला। महिमा छठी मैया के अपार ई जहां जानेला। महिमा छठी मैया के अपार ई जहां जानेला। कि ज्यादातर महिलाएं ये व्रत करती है जिससे उनका सुहाग जो है वो अमर रहे, बाल बच्चा सही सलामत रहे। और जिनको बाल बच्चा नहीं होता है वो ज्यादातर ये व्रत को करती है। मान्यता है ऐसी कि व्रत को करने से सब कुछ मिल जाता है। तो कहती है क्या, अमर सुहाग होला दुख जाला भाग हो। सुखवा से भर जाला ससुरा नैयार हो। अमर सुहाग होला दुख जाला भाग हो। सुखवा से भर जाला ससुरा नैयार हो। ज्ञानी तो जाने